गुरु ब्रह्मा गुरु विष्णु गुरुदेव महेश्वर गुरु साक्षात परम ब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः। चाष विधान शुण सुज्ञ जन मन कन्या देवी सभा मध्यन चाष कथा जाकु नथाए जणा से जेन निशरे नुहे गणना चाष जे संसारे सार चाष जे नकुरे कृति बुड़े तार हे बिल हुए नारका भवानी देवी जे खेत होइले इंद्र देवता जे लमहेले शिशु देवता जे लमड़ैस लुहा होइला जे काल पुरुष जीवक चारि पाचिला शिरनारी दौड़ा सहित हे देहକୁ जुआले मन देवता जे हरिया हेले पवन देवता होइले निराकार स्वामी हेले विमन संशय फेरी कहिली बहन एमंत चाषर मजा विलोकमा परि हो जे करि पाइले पूजना रज संक्रांति तिथि होइला वसुधा देहरु जल बहिला अष्टदिन सखी होइला पाग आलोकि मोहन केत जुग दिवसर जने भोग सेई समୟରେ बिहान बुणिले फुल जे घरे सप्तमी तिथिरे बुणिली धान 4 दिन दिशे धानर मुन 25 दिनरे पत्र फुटिला 50 दिन पानी बनाइला अरे बेउसुर 25 मुलिया ସେମାନେ ଅଟନ୍ତି ଗୋ ସେଇ ଯେ ପ୍ରକୃତି ଗରୁ कति काटेर जतनरे पानी बांधिले जान दिमुंदी बुंधान खेते ओढ़िला बड़े ऋण बेदी रहला शहेरे बाहरिला 4 दिन छाड़ी प्रोजेक्ट गोटिला है कुर्सी की रखाइला मातृ गर्भ कोथा होइला शेष प्रलय कालକୁ ବୁଝିବା ଚାଳିଶି କଳ୍ପରେ ଘରେ ଚାଉଳ
25 ଗାଈ ହେଲା 25 ଘଣ୍ଟା ହୋଇଲା ସେଠାରୁ ଯେ ଧାନ ଗପ ପଢିଛନ୍ତି ଶୁଣନ୍ତୁ ପଣ୍ଡିତ ନିରାକାର ସ୍ୱାମୀ ହେଲେ ବିହନ ସଂଶୟ ଫେରି କହିଲି ବନ କର୍ମ ଅନୁସାରେ ଫଳିଲା ଧାନ ଧର୍ମ ଅନୁସାରେ ହେଲା ପ୍ରାପ୍ତ ନେଲେ ସେ ନରନାଥ ହିସାବ ଦେଲି ବତାଏ ମନରେ ପରତେରା ବୁଝିଲେ ବୁଝି ରହିବେ ଓଜା ନାନା ଶାସ୍ତ୍ର ମାନ ଖୋଜି ମୋ ପୁଣ ଚାଷ ବିଧାନକୁ କଲି ଲେଖନ ନାନା ଶାସ୍ତ୍ର ମାନ ଯେ ଖୋଜୁଥିବ ଭୂଗୋଳ ବିଷ୍ଣୁ ପୁରାଣ ପଢିବ ତୋରା ବିନା ସହିତରେ ଗୀତ ଜ୍ଞାନ ଆଦି ନାନା ଶାସ୍ତ୍ର ମାନ ପଢିବ ହୃଦୟ ସଂସାରରେ ସାର ଅଟଇ ଚାଷ ଚାଷ କଲା ପ୍ରାଣୀ ସଂସାରରେ ସାର ଅଟଇ ଚାଷ ଚାଷ କଲା ପ୍ରାଣୀ ବୈକୁଣ୍ଠେ ଆସ ରାମ ଦେବା ଦେବୀ ନାମ ଧରି ହୃଦର ରାମ ନାମ ଗୋଟି ସଂସାରେ ସାର କହଇ ମୁଁ